ਉਹਨਾਂ ਦੀ ਯਾਦ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਬਹੁਤ ਹੀ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਡਾਕਟਰ ਬਾਬਾ ਗੁਰਨਾਮ ਸਿੰਘ ਜੀ ਤਥਾ ਸਮੁੱਚੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜਥੇਬੰਦੀ ਸਾਥੀਆਂ ਨੇ ਮਿਲ ਕੇ ਸੋਹਣੇ ਸਮਾਗਮ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਦੀ ਯਾਦ ਵਿੱਚ, ਸ਼ਹੀਦਾਂ ਦੀ ਯਾਦ ਵਿੱਚ ਇਹ ਰੱਖੇ ਨੇ। ਔਰ ਸ਼ਹੀਦਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਾਰਸ ਹਮੇਸ਼ਾ ਯਾਦ ਰੱਖਦੇ ਆ। ਇੱਕ ਗੱਲ ਯਾਦ ਰੱਖਿਓ, ਮੈਂ 2 ਮਿੰਟਾਂ 'ਚ ਸਮਾਪਤੀ ਕਰਨੀ ਹੈ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਾਰਸ ਜਾਂਦੇ ਹੁੰਦੇ ਆ ਨਾ, ਉਹ ਜਿਹਦੀ ਯਾਦ ਬਣਾਉਂਦੇ ਨੇ ਉਹਨੂੰ ਵੀ ਜਿਉਂਦਾ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ। ਅਗਰ ਵਾਰਸ ਮਗਰ ਨਾ ਹੋਣ ਤਾਂ ਬਹੁਤ ਵੱਡੇ ਲੋਕ ਵੀ ਇਤਿਹਾਸ ਦੇ ਪੰਨਿਆਂ ਵਿੱਚ ਜਾਂ ਸੰਸਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅਲੋਪ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ। ਇਹ ਮਾਣ ਸੰਤ ਬਾਬਾ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਨੂੰ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਬਾਬਾ ਚਰਨ ਸਿੰਘ ਜੀ ਦੀ ਗੱਲ ਸੰਸਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਫੈਲਾ ਦਿੱਤੀ। ਜਿੱਧਰ ਜਾਓ ਬਾਬਾ ਚਰਨ ਸਿੰਘ ਜੀ ਦੀ ਫੋਟੋ ਦਿਸੇਗੀ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਾਟੋ ਦਿਸਣਗੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਸੰਬੰਧ ਵਿੱਚ ਲਿਖੇ ਹੋਏ ਇਤਿਹਾਸ ਦਿਸਣਗੇ। ਉਹਨਾਂ ਦੀ ਯਾਦ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਢਾਡੀ ਜਥਾ ਵਾਰਾਂ ਗਾ ਕੇ ਗਿਆ, ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ ਵਾਰਾਂ ਸੁਣਾਈ ਦੇਣਗੀਆਂ। ਇਹ ਕਮਾਈ ਹੁੰਦੀ ਹੈ ਵਾਰਸਾਂ ਦੀ, ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਪਣੀ ਵੀ ਕਮਾਈ ਇੰਨੀ ਵੱਡੀ ਸੀ। ਉਹਨਾਂ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਸੇਵਾ ਵੀ ਕੀਤੀ, ਸਿਮਰਨ ਵੀ ਕੀਤਾ, ਔਰ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਲੋੜ ਪਈ ਕੌਮ ਵਾਸਤੇ ਕੁਰਬਾਨੀ ਵੀ ਦਿੱਤੀ, ਤੇ ਕੁਰਬਾਨੀ ਵੀ ਐਡੀ ਵੱਡੀ ਕਿ 2 ਜੀਪਾਂ ਦੇ ਨਾਲ ਬੰਨ ਕੇ ਸਰਕਾਰ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚੀਰ ਦਿੱਤਾ। ਆਰੇ ਨਾਲ ਚੀਰੇ ਜਾਣ ਦੀ ਕਹਾਣੀ ਭਾਈ ਮਤੀ ਦਾਸ ਦੀ ਸੀ। ਇੱਥੇ 2 ਜੀਪਾਂ ਨਾਲ ਬੰਨ ਕੇ ਚੀਰ ਦੇਣਾ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਕਿੰਨੀ ਦਰਿੰਦਗੀ ਦੀ ਗੱਲ ਹੋਏਗੀ। ਔਰ ਸਦਕੇ ਜਾਈ ਉਸ ਮਹਾਂਪੁਰਖ ਤੋਂ ਉਹਨੇ ਸੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਉਹਨੇ ਹੱਸ ਕੇ ਕੁਰਬਾਨੀ ਕੀਤੀ। ਬਾਬਾ ਜੀ ਨੇ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਭਰਾਵਾਂ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰਾਂ ਨੇ। ਕਿੰਨਾ ਵੱਡੀ ਸਮੁੱਚੇ ਪਰਿਵਾਰ ਨੇ ਸ਼ਹਾਦਤ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਇਹ ਬਾਬਾ ਚਰਨ ਸਿੰਘ ਜੀ ਦੀ ਕਮਾਈ ਬੋਲਦੀ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਬਾਬਾ ਖੜਕ ਸਿੰਘ ਕੋਲੋਂ ਜੋ ਮਾਰਗ ਸਿੱਖਿਆ ਸੀ, ਜੋ ਰਸਤਾ ਸਿੱਖਿਆ ਸੀ ਕਾਰ ਸੇਵਾ ਵਾਲੇ ਮਹਾਂਪੁਰਖਾਂ ਤੋਂ, ਉਹਨਾਂ ਆਪਣਾ ਜ਼ਿੰਦਗੀ ਨਾਲ ਨਿਭਾਇਆ। ਇਹੀ ਮਾਰਗ ਸਨ ਜਰਨੈਲ ਸਿੰਘ ਖਾਲਸਾ ਭਿੰਡਰਾਂ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਇਸ 20ਵੀਂ ਸਦੀ 'ਚ ਸੰਸਾਰ ਨੂੰ ਦੱਸਿਆ। ਕੋਈ ਦੂਰ ਦੀ ਗੱਲ ਥੋੜ੍ਹੀ ਹੈ, ਕੋਈ ਕੱਲ੍ਹ ਦੀਆਂ ਕਹਾਣੀਆਂ, ਆਪਣੇ ਵੇਖਣ ਦੀਆਂ ਕਹਾਣੀਆਂ। ਸੰਸਾਰ ਤੋਂ ਸਰਟੀਫਿਕੇਟ ਲਿਆ, ਸੰਸਾਰ ਨੇ ਖੜੇ ਹੋ ਕੇ ਉਸ ਮਹਾਨ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਸਲਾਮ ਮਾਰੀ। ਦੁਨੀਆ ਦੀ 5ਵੀਂ ਤਾਕਤ ਦੇ ਨਾਲ ਕਈ ਦਿਨ ਤੱਕ ਲੜਦਾ ਰਿਹਾ, ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਾਰਸ ਜਿਹੜੇ ਸੀ ਉਹ ਵੀ ਲੜਦੇ ਰਹੇ। ਮੈਂ ਇੱਕ ਗੱਲ ਕਹਿ ਕੇ ਸਮਾਪਤੀ ਕਰਨੀ ਚਾਹੁੰਦਾ। ਨਰੰਗਾ ਜਿਹੜਾ ਅੰਦਰ ਜੇਲ੍ਹ 'ਚ ਹੁਣ ਸੜ ਰਿਹਾ, ਇਹਦੇ 'ਤੇ ਗਵਾਹੀ ਦੇਣ ਦੀ ਗੱਲ ਸੀ। ਮੈਂ ਅਤੇ ਨਰਾਇਣ ਸਿੰਘ ਨਾਲ, ਜੱਸਾ ਸਿੰਘ ਅਤੇ ਇੱਕ ਵਕੀਲ ਹਾਈਕੋਰਟ ਦਾ, ਸਾਰਿਆਂ ਕੋਲ ਗਏ ਕਿ ਗਵਾਹੀ ਦਿਓ। 2 ਮਾਈਆਂ ਇਸ ਪਰਿਵਾਰ 'ਚੋਂ ਖੜੀਆਂ ਹੋ ਗਈਆਂ ਕਿ ਅਸੀਂ ਗਵਾਹੀ ਦਿਆਂਗੀਆਂ। ਨਤੀਜਾ ਸੱਚ 'ਤੇ ਕੋਈ ਖੜੇ ਉਹ ਅੱਜ ਜੇਲ੍ਹ 'ਚ ਸੜ ਰਹੇ ਆ। ਜੇ ਉਹ ਮਾਈਆਂ ਕੁਰਬਾਨੀ ਨਾ ਕਰਦੀਆਂ, ਗਵਾਹੀ ਨਾ ਦਿੰਦੀਆਂ, ਤੇ ਉਸ ਨਰੰਗੇ ਨੇ ਬਾਹਰ ਦੰਨ ਦਨਾਉਂਦੇ ਫਿਰਨਾ ਸੀ। ਇਸ ਲਈ ਸਾਨੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਸੱਚ ਨਾਲ ਖੜਨਾ ਚਾਹੀਦਾ। ਇਹੀ ਕੁਝ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ ਹੈ, ਹੋਰ ਕੀ ਜਾਣਾ। ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ, ਸਾਰੇ ਮਰਨ ਵਾਸਤੇ ਜੰਮੇ ਆਪਾਂ, ਕਾਹਦੇ ਲਈ ਆਏ ਹਾਂ? ਮਰਨ ਵਾਸਤੇ ਆਏ ਹਾਂ। ਕਿਸੇ ਨੇ 4 ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ, 4 ਦਿਨ ਪਿੱਛੋਂ, ਪਰ ਸੱਚਾਈ ਨਾਲ ਖੜ ਜਾਣਾ ਤੇ ਸੱਚ ਕਹਿਣਾ। ਪੰਜਾਬ ਵਿੱਚ 2 ਸਰਕਾਰਾਂ ਵਾਰੀ ਵਾਰੀ ਆਉਂਦੀਆਂ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਬਾਬਾ ਗੁਰਬਚਨ ਸਿੰਘ ਮਾਣੋਚਾਲ ਦਾ ਪਰਿਵਾਰ ਘਰ ਜਿਹੜਾ ਸੀ ਨਾ, ਉਹ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕਬਜ਼ੇ 'ਚ ਕਰ ਲਿਆ, ਤੇ 2 ਸਰਕਾਰਾਂ ਵਾਰ ਵਾਰ ਆਈਆਂ, ਕਿਸੇ ਨੇ ਛਡਾਇਆ ਹੀ ਨਹੀਂ ਪੁਲਿਸ ਤੋਂ। ਆਖਿਰ ਜਦੋਂ ਇਹ ਕਿਹਾ ਗਿਆ ਕਿ ਹੁਣ ਇੱਥੇ ਧਰਨੇ ਲੱਗਣਗੇ, ਇੱਥੇ ਮੁਜ਼ਾਹਰੇ ਹੋਣਗੇ, ਇੱਥੇ ਸੜਕ ਬੰਦ ਹੋਏਗੀ, ਤੇ ਉਹ ਪੁਲਿਸ ਜਿਹੜੀ ਸੀ ਆਪਣੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਟਰੈਕਟਰਾਂ ਮਗਰ ਪਾ ਪਾ ਕੇ ਬਾਹਰ ਕੱਢ ਕੇ ਥਾਣਾ ਖਾਲੀ ਕਰਕੇ ਘਰਦਿਆਂ ਦੇ ਹੈਂਡਓਵਰ ਕਰ ਗਈਆਂ।
सच नहीं खड़ना चाहिए इस मई चेच ये होया जी लंघी है। सरकार आईया गई बड़िया को जाके हथ फैलाए बड़िया हथ जोड़े किसी ने कन ते जू नहीं सरकी पर जो सच खड़ता है इतिहास खड़ता है जो बाबा चरण सिंह वर्गे खड़ते है उदो इतिहास ज्यौदा होंदा ते इतिहास नूं ज्यौंदा रखना अंजी इतिहास नूं पैदा करना ये विरले मनुखां दे हिस्से आउंदा है। साडे डाक्टर साहब जी ने भी इतिहास ज्यौंदा कीता इतिहास बोल रहा है ना की बोल रहा इतिहास सामने खड़ा है। डाक्टर साहब ने जंगल च मंगल ला दिते है खेतों के देखो दूर जिथों तक निगाह जाती है संगत ही बैठी हुई है होर की है एक माइया ने सन जरनैसर दियां बाबा चरण सिंह दियां होर महापुरखों दियां शहीदां दियां कुरबानियां यह महक संसार च सदा फैलती रहनी है ते फैलती रहेगी। मैं बाबा जी नूं इस शुभ कर्म की वधाई देना ते वधाई देंदा होया समाप्ति कर रहा हां। जिन्हें महापुरख आए आ बहुत सत्कारयोग ने सारे ने नाम सैकटरी साहब लै रहे ने लैणगे गां भी सो मैं सारियां तों फतेह बुलाउणा और दास तो बोलदे हो या गल भुलां दी गलतियां दी खिमा देनी। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतह। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। ये सन भाई साहब भाई मोहकम सिंह जी बोले सो निहाल सत श्री अकाल उपर हाँ जी जिन्हां ने बहुत ही श्रद्धा प्यार दे नाल महापुरशां नूं सत्कार भेटा किया है। सत्कारयोग बाबा जी वालों भाई जी का सन्मान हो रहा है। बोले सो निहाल सत श्री अकाल सरदार सतनाम सिंह जी मनावा उन्होंने बेनती है कि सन्मान सरपाओ की बख्शिश प्राप्त करो जी। सात संगत जिथे आप जी लखां संगतां महापुरशां दे इस महान शहीदी समागम विच महापुरशां दे करनी नामे नूं नमस्कार करन लई पुजे हो उत्थे पंथ दियां होर भी सत्कार शेतां पुजियां हन जिवें कि बाबा रेशम सिंह जी भाई रूपे वाले ज्ञानी दर्शन सिंह जी रोडे इस तरह ही श्री रोहित वोहरा मोंटू जी जिला प्रधान फिरोजपुर शहरी सरदार जगजीत सिंह जी सांगना सुपरवाइजर SGPC संत बाबा ठाकुर सिंह जी दे भतीजे भाई खजान सिंह जी उन्होंने बेनती है वह भी अपना सन्मान प्राप्त करना। भाई खजान सिंह जी हुण आप जी संगतां दे सन्मुख 5-7 मिनट दे समें वास्ते संत ज्ञानी हरनाम सिंह जी खालसा मुखी दमदमी टकसाल वालों बाबा सुखदेव सिंह जी हाजरी भरनगे। उन्हां नूं बेनती है कि स्टेज ते आके संगतां नाल विचारां दी सांझ करन। बाबा सुखदेव सिंह जी दमदमी टकसाल इस तरह ही पंजाब हेल्थ सिस्टम कारपोरेशन के सबका चेयरमैन श्रोमणी अकाली दल वालों साढ़े इस हलका मोगा के इंचार्ज एडवोकेट सरदार बरजिंदर सिंह जी मखण बराड़ वह भी हाजरी भर रहे हैं। सत्कारयोग बाबा जी वालों हार्दिक जी आखदा हाँ। सूरा सो पहचानी है जो लरे दीन के हेत पुरजा पुरजा कट मरे कबू ना छाडे खेत जुगो जुग अटल हाजरा हजूर सर्ब कला भरपूर धन धन साहिब श्री गुरु ग्रंथ साहिब महाराज जी दी पावन गोद वे सज के
महान महापुरख सूरबीर योधे संत बाबा चरण सिंह जी की सालाना बरसी मना रहे गुरु स्वरूप खालसा सात संगत जीओ चकाओ साहिब श्री गुरु ग्रंथ साहिब महाराज जी के पावन चरणा ते शीस गज के बुलाव वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। महापुरखां ने महान कुरबानी दित्ती। ये कुरबानी का जज्बा कित्थों पैदा होया? अज दे संसार दे लोक संतां महापुरखां दी निंदिया करदे ऐ, पर जिहड़ा कुरबानी का स्पिरिट है ये किसी महापुरख किसी योधे किसी सूरबीर कोलों ही प्राप्त होया करदा। अमर शहीद संत ज्ञानी जरनैल सिंह जी खालसा भिंडरां वाले महापुरखां दे नाल बाबा जी का बहुत ज्यादा प्यार। उन्हां महापुरखां दी संगत करनी नाल दी नाल सतगुरां दी बख्शी होई कार सेवा, उह सेवा कर करके नाम जप जप के सूरबीर योधिआं दी संगत करके ये जो कुरबानी का जज्बा पैदा होया, जिन्हां ने अपने समय विच उस औखे समय योधिआं सूरबीरां नूं प्रशादा सकाउणा हर प्रकार की सेवा करनी, उन्हां करके ही बाबा जी नूं शहीद किया गया। उन्हां महापुरखां की शहीदी नूं आपां अज नमस्कार करन वास्ते आए हैं। उन्हां महापुरखां का जीवन अमृत वेले उठ के सिमरन भजन करना नाल दी नाल सतगुरां दी बख्शी हुई कार सेवा दे विच अपना तन मन धन सब कुछ गुरु साहब जी नूं समर्पित कर देना। सो उन्हां महापुरखां दे पवित्र गुरमत समागम शहीदी समागम तो सानू यह सिक्ख्या लैनी चाहीदी है कि गुरु गोबिंद सिंह महाराज जी ने कलगी धर दे समेश पिता सतगुर पातशाह महाराज जी ने अपना सारा सरबंस वार के और खालसा जी खंडे बाटे दे अमृत दी दात आपां नूं बख्शिश कीती है। जो भी गुरु नानक लेवा सिख है भाई नशियां तो बचना है तां बुरी संगत तो बचना है तां पंज प्यारे साहिबां दे पेश हो गए धन गुरु ग्रंथ साहिब महाराज दी पावन पवित्र हजूरी विच खंडे बाटे दा अमृत छकीए त्यार पर त्यार होइए बाणी बाणी दे धारनी होइए। धन गुरु गोबिंद सिंह महाराज जी ने जो वचन कीते है आग्या भई अकाल की तबे चलायो पंथ सब सिखण को हुक्म है गुरु मान्यो ग्रंथ। गुरु ग्रंथ जी मान्यो प्रगट गुरां की देह आओ सारियां संगतां सतगुरां दे वचन कमाइए। जे सच्चे पातशाह महाराज दे वचन कमावांगे तां लोक सुखीए परलोक सुहेले दी सानूं दात मिलेगी। उन्हां महापुरखां नूं साडी सच्ची ते सुच्ची इहो श्रद्धांजलि होवेगी। बाणी ते बाणे दी धारनी होईए गुरु के सिख बणीए नशिआं दा करीए त्याग। सुदास इन्नियां बेनतियां करदा खिमा दा जाजक है श्रीमान संत ज्ञानी हरनाम सिंह जी खालसा भिंडरां वाले मुखी दमदमी टकसाल प्रधान संत समाज महापुरखां ने भी हाजरियां भरनियां सन। महापुरख बंबे विच जो गुरमत समागम हर साल सालाना चलते हैं उन्हां समागमां विच महापुरख पहुंचे हुए है। दास नूं महापुरखां की हाजरी प्रवान करनी सो हाजिर होने वास्ते भेजिया है। संत बाबा हरनाम सिंह जी की भी हाजरी आप जी ने प्रवान करनी इन्नियां बेनतियां करदे खिमा ते जाजक है साडे सत्कारयोग डॉक्टर बाबा गुरनाम सिंह जी जिन्हां ने संसार भर विच हर तरीके दे नाल सेवावां निभा रहे हन। अरदास करिए सच्चे पातशाह महाराज इसे तरह बाबा जी दे सिर ते मेहर भरिया हथ रखना ते गुरु पंथ दी और गुरु ग्रंथ दी
महापुरख दिन रात इसे करके इसे तरीके नाल सेवा निभाउंदे नें। सो अरदास करनी बेनती करनी सतगुरां दे चरणां विच इन्नियां बेनतियां प्रवान करनियां जी। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। ਇਹ ਸਨ ਬਾਬਾ ਸੁਖਦੇਵ ਸਿੰਘ ਜੀ ਦਮਦਮੀ ਟਕਸਾਲ ਵਾਲੇ ਬਾਬਾ ਜੀ ਸਨਮਾਨ ਕਰ ਰਹੇ ਹਨ। ਬੋਲੇ ਸੋ ਨਿਹਾਲ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। ਗੁਰ ਪਿਆਰੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਹੁਣ ਆਪ ਜੀ ਸੰਗਤਾਂ ਦੇ ਸਨਮੁੱਖ 3-4 ਮਿੰਟ ਦੇ ਸਮੇਂ ਵਾਸਤੇ ਹਲਕਾ ਮੋਗਾ ਦੇ ਇੰਚਾਰਜ ਐਡਵੋਕੇਟ ਸਰਦਾਰ ਬਰਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਮੱਖਣ ਬਰਾੜ ਵਿਚਾਰਾਂ ਦੀ ਸਾਂਝ ਕਰਨਗੇ। ਆਓ ਸ਼੍ਰਵਣ ਕਰੀਏ ਐਡਵੋਕੇਟ ਸਰਦਾਰ ਬਰਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਮੱਖਣ ਬਰਾੜ, ਇਸ ਹਲਕਾ ਮੋਗਾ ਦੇ ਇੰਚਾਰਜ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਸਰਦਾਰ ਗੁਰਮੀਤ ਸਿੰਘ ਜੀ ਚੀਮਾ, ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਸਕੱਤਰ ਜਨਰਲ, ਸਰਦਾਰ ਸੁਖਚੈਨ ਸਿੰਘ ਜੀ ਉੱਪਲ ਹਲਕਾ ਪ੍ਰਧਾਨ ਯੂਥ ਅਕਾਲੀ ਦਲ, ਉਹ ਵੀ ਆਏ ਹਨ। ਧੰਨਵਾਦ ਹੈ। ਆਓ ਸ਼੍ਰਵਣ ਕਰੀਏ ਜੀ ਐਡਵੋਕੇਟ ਸਰਦਾਰ ਬਰਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਮੱਖਣ ਬਰਾੜ। ਬਹੁਤ ਹੀ ਸਤਿਕਾਰਯੋਗ